महाज्ञानी महागुणी थिले चाणक्य अक्षरे अक्षरे सत्य तांकरी वाक्य राजनीति दर्शन सहित विज्ञान सबुथिरे थिला तांको अगाध ज्ञान सेही ज्ञान वाणी करुथिले पालन समाजे पंडित भावे हेब गणन विचक्षण बुद्धि विचक्षण तर्करे चाणक्य पूजित पुणी सारा संसारे तांका उपदेश जदि मानिला मूर्ख पंडित बोलाउथिब जगत जाक माणिक सदृश तांक महत बाणी कंठस्थ करिले हेब ज्ञान बारिणी सबुठारे पूजा पाउथिब निश्चय संसारे पंडित भावे नाम अक्षय जेमिति देवतांक मध्य बृहस्पति सेही लोक समाजे पूजा पाए अति महागुणी चाणक्यंक गुण कहानी अति मन जिणा अमृत खणी बखाणी दउची चाणक्यंक महत बाणी शुणी पालन करी हुओ गुणी शुणी पालन करी हुओ गुणी विद्या संगे राजपण नुहे समान विद्या बहुमूल्य महाधन रतन समान करिबा लोक मूर्खरे गणा ज्ञान गारिमा से ही लोक को अजणा राजा पूजा पाऊ थाए आपण देशे ज्ञानी पूजा पाऊ थाए देश विदेशे सबु गुण भरी थाए पंडित ठारे मंद गुण भरी थाए मूर्ख भितरे सेथिपाई मूर्ख पूजा पाई न थाए पंडित सर्वदा सबुठी पूजा पाए माता सम भावे जेहु पर नारी को लोभ करे नाही देखी पर धन को समस्त प्राणी को जिए निजर भावे जगते सीए पंडित कुहंती सर्वे उच्च कूले जात होई की लाभ थाए गुणहीन जदि से ही व्यक्ति हुए निज कूले जन्म नहीं हेले पंडित पूजा करुथाए ताकू सारा जगत कला सफुल जेमिति सुंदर दृश्यवान न पाए आदर सुगंधहीन न पाए आदर सुगंधहीन नक्षत्र मानक मध्य चंद्र जेपरी नारी भूषण पति अटे से परी राजा सिना पृथ्वीर अटे भूषण सबुठारे भूषण अटई विद्वान संताने अवहेला कले पिता माता से पुत्र हुई नहीं जगत जीता शहे मूर्ख पुत्र ठू एक गुणी पुत्र पूजा पाऊ थाए सबुठारे सर्वत्र लक्ष लक्ष तारा थाई कि लाभ थाए एक चंद्र अंधकार दूरे दिए संतान को 5 वर्ष जाए लालन कहूँ 10 वर्ष करुथिब ताड़न 16 बयस पुत्र को जेबे हेब मित्र परि आचरण ताकू करिब बासना फूल वृक्षरे थिले बनरे सुबासरे वनस्तकु आमोद करे सेपरि गोटिए पुत्र होइले जात कुल वंश जस वृद्धि पाए निश्चित गोटे कुवृक्ष रहिले जान वन मध्यरे सारा बनानी को विनाश करे सारा बनानी को विनाश करे।
କୁଳାଙ୍ଗାର ପୁତ୍ରଟିଏ ନେଲେ ଜନ୍ମ, ଧନ ଯଶ କ୍ଷୟ ହୁଏ ବୁଢ଼ାଏ ମାନ। ଦୂରରୁ କପଟି ଆହା କି ଶୋଭା ଦିଶେ, ପାଖକୁ ନ ଆସି ଯଦି ଭାଷା ନ ଭାସେ। କଥାରୁ ଜଣା ପଡ଼ଇ ତାହାର ଗୁଣ, ଗୌରବ ପଣ ହୁଅଇ ଅକାରଣ। ବିଷ ମଧ୍ୟରୁ ଅମୃତ କର ଗ୍ରହଣ, ପୃଷ୍ଠାରେ ସୁବର୍ଣ୍ଣ ଥିଲେ ନୁହଁ ହୀନ। ନିଜ ଲୋକ ଠାରୁ ଭଲ ବିଦ୍ୟା ଶିଖିବ, ଗୁଣବତୀ ନାରୀ ନିଜ କୁଳୁ ବାଛିବ। ବିପଦ ଉତ୍ସବେ ଅବା ଦୁର୍ଭିକ୍ଷ କାଳେ, ଶତ୍ରୁର ଦମନ ଅବା ଶ୍ମଶାନ କୂଳେ। ସବୁ ସମୟରେ ଯିଏ ସହାୟ ହୁଏ, ପ୍ରକୃତ ବନ୍ଧୁ ସେ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ। ମଧୁର ବଚନ କହୁଥାଏ ଆଗରେ, ଅନ୍ତର ହୋଇଲେ ଯେ ସର୍ବନାଶ କରେ। ବିଷକୁମ୍ଭ ମୁଖେ ସୁଧା ଥିଲା ପ୍ରକାର, ସେପରି ମିତ୍ରକୁ ତୁରନ୍ତ ତେଜ କର। ଯାହା ସଙ୍ଗେ ଶତ୍ରୁତା ଥରୁଟେ ହେଲା ତୁମର, ଆଉ ତା ସହିତ ଭାବନ କର, ଆଉ ତା ସହିତ ଭାବନ କର। শত্রু সহ যেতে মিত্র ভাব করিব, আপনা মৃত্যুকু সহস্তরে ডাকিব। অবিশ্বাসীଙ୍କୁ বিশ্বাসী কেবে ন কর, গুপ্ত কথা মিত্রଙ୍କୁ প্রকাশ ন কর। উভয়ଙ୍କ মধ্যে যদি বিবাদ হেব, গুপ্ত কথাକୁ ସେ ପ୍ରଚାର କରିବ। କାର୍ଯ୍ୟ ବେଳେ ଜାଣିବ ଭୃତ୍ୟ ବ୍ୟବହାର, ଦୁଃଖ ବେଳେ ଜାଣିବ ବନ୍ଧୁ ବ୍ୟବହାର। ବିପଦ କାଳେ ଜାଣିବ ମିତ୍ର ମିତ୍ରତା, ଧନ ଶେଷେ ଜାଣିବ ପତ୍ନୀ ମନ କଥା। ଶତ୍ରୁ ଦ୍ୱାରା ଶତ୍ରୁକୁ କରିବ ଦମନ, କଣ୍ଟାକୁ କଣ୍ଟାରେ କାଢ଼ି ଦେବା ସମାନ। ସଂସାରରେ ଶତ୍ରୁ କେହି ନୁହେଁ କାହାର, କେ କାହାର ମିତ୍ର ଜାଣେ ସୁବିଜ୍ଞ ନର। କାର୍ଯ୍ୟକାଳେ ଶତ୍ରୁ ମିତ୍ର ପଡ଼ଇ ଜଣା, ସୁଜ୍ଞାନୀ କରନ୍ତି ଏହାକୁ ବିବେଚନା। ଦୁଷ୍ଟ ଲୋକ ଯେବେ ମିଠା କଥା କହିବ, ତା କଥାରେ କେବେ ଜମା ଭାସି ନ ଯିବ। ଦୁଷ୍ଟ ଲୋକ ହସେ ସିନା ମିଛେ ଛଳନା ହସ, ପଛେ କରିଥାଏ ସକଳ ନାଶ, ପଛେ କରିଥାଏ ସକଳ ନାଶ। ଦୁଷ୍ଟ ଲୋକ ହୋଇଥାଉ ପଛେ ପଣ୍ଡିତ, ସଙ୍ଗତର ଛାଡ଼ି ଦେବା ଶୁଭ ନିଶ୍ଚିତ। ସର୍ପ ମୁଣ୍ଡେ ଥାଏ ସିନା ଅମୂଲ୍ୟ ମଣି, ଦଂଶନରେ ତାର ମୃତ୍ୟୁ ଲୋଭଇ ପ୍ରାଣୀ। ସର୍ପ ଓ ଦୁଷ୍ଟ ଲୋକ ଦୁହେଁ ସମାନ, ହେଲେ ଦୁଷ୍ଟ ସର୍ପ ଠାରୁ ବେଶୀ ବିପନ୍ନ। ଔଷଧ ବଳରେ ବିଷ ଦୂରେଇ ଯାଏ, ହେଲେ ଦୁଷ୍ଟକୁ ଆୟତ ସାମାନ୍ୟ ନୁହେଁ। ନଦୀକୁ କରିବ ନାହିଁ କେବେ ବିଶ୍ୱାସ, ଯିବ ନାହିଁ ନଖ ସିଂହ ପ୍ରାଣୀର ପାଶ। ରାଜା ଓ ନାରୀଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ ନ କର, ଆବର ଶସ୍ତ୍ରଧାରୀଠୁ ରହିବ ଦୂର। ହାତୀ ପାଖରୁ ସହସ୍ର ହାତ ଦୂରେ, ଘୋଡ଼ା ପାଖରୁ ରହିବ 100 ହାତ ଦୂରେ। 10 ହାତ ଦୂର ସିଂହ ଥିବା ଜନ୍ତୁଠୁ, ଦୁର୍ଜନ ଦେଖିଲେ ଛାଡ଼ ସ୍ଥାନ ସେଇଠୁ। ବିପଦ ଆପଦ ପାଇଁ ଧନ ରଖିବ, ପତ୍ନୀ ସହ ଧନକୁ ଯତନ କରିବ। ବିପଦ ଆପଦ ଆସି ପଡ଼ିଯିବା କାଳରେ, ଧନ ଦ୍ୱାରା ପ୍ରାଣ ରହେ ଦ୍ୱିଧାରେ, ଧନ ଦ୍ୱାରା ପ୍ରାଣ ରହେ ଦ୍ୱିଧାରେ।
नारी पर धन पर निंदारे छाड़ी देले भलरे रहिब संसारे गुरुजन केबे थटा करिब नाही समाज तुमको भल पाइब नाही कूल रक्षा पाई एक व्यक्ति तेजीब ग्राम रक्षा पाई कूल को छाड़ी देव देश रक्षा पाई त्याग करिब ग्राम आत्मरक्षा पाई धरा छाड़ी जान बुद्धिमान चली थाए पादे आगकू आन पाद आगु चिंते भविष्यत को आग पछ भावी जी न चले बाट पर मुहूर्त रे पाए अनेक कष्ट धन दे लोभी को करिब आयत क्रोधी को विनय करिब बसीभूत कपट वचने मूर्खं को तो सकर पंडित को सत्य कही कर आदर अर्थनाश दुख घर छिद्र कहानी प्रतारणा अपमान जेते कहानी बुद्धिमान केबे प्रकाश करेनी ए कथा लोक हसा छड़ा नुहे अन्यथा लोक हसा छड़ा नुहे अन्यथा टंका धन द्रव्य कारबार बेଳରେ लज्जा करबनी केबे रख मनरे विद्या आउ आहार रे करिले लाज दुख कष्ट सबु लागे जीवने बोझ धनी लोक क्षत्रि राजा नदी बैद एही 5 जन जही करंती बास से स्थान रे केबे रुहंतिनी पंडित रही विपद आगकू निश्चित जेउ देशे गौरव की वृत्ति नाही विद्यावंत जन बंधु बांधव नाही से परिदेश रे केबे न कर घर परित्याग से देश को तुरंत कर मन कथा मन मध्य सदा रखिब काहारी आगरे किछि भी न कहिब तुम मन कथा अन्य जने जानिले शुभंकर नुहे आगकू केबे हेले मंद देशे घर करी कले जीविका तू नदी स्नान को भार्या को रमिबा क्षुद्र ग्रहण आउ क्षुद्र व्यर भोजन परित्याग करी सुज्ञ जन परित्याग करी सुज्ञ जन ऋण परिशोध एक थर के कर निया को भल भाव रे निशेष कर रोग को शेष करिब भल भाव रे बाकी रही गले कष्ट दिए पछरे चिंता मनुष्य को अटे ज्वर समान लुगा को खरा अटई से ही समान नारी भाग्यहीना हेले ताहा को ज्वर अशोबंधन हुई ज्वर प्रकार पुत्र परि जेउ घरे नारी चलई जेउ घरे भृत्य सदा आज्ञा पालई धनहीन हेले मध्य से ही संसार लागु थाए आहा सते स्वर्ग प्रकार जेउ घरे भार्या दुष्ट सठ मैत्र भृत्य मुनिब को डरे नाही प्रकृत जेउ गृह मध्य सर्प करई बास से घरे रहिले मृत्यु हुए अवश्य जेउ घरे माता बुझू नाही खबर भार्या कटु कथा कहे स्वामी आगर से ही घर छाड़ी बनस्ते रहिबा उचित रहिले निजर क्षति निश्चित रहिले निजर क्षति निश्चित।
ଋଣ କରୁଥିଲେ ପିତା ଶତ୍ରୁ ସମାନ, ମାତା ଦଚାରୁଣୀ ହେଲେ ସବୁ ଶ୍ରୀହୀନ। ଭାର୍ଯ୍ୟା ସୁନ୍ଦରୀ ହୋଇଲେ ମନରେ ଡର, ପୁତ୍ର ମୂର୍ଖ ହେଲେ ଶତ୍ରୁ ହୁଏ ନିଜର। କୋଇଲି କାଳିଆ ସିନା ମିଠା ତା ସ୍ୱର, ପତିବ୍ରତା ନାରୀ ଅଟେ ସେହି ପ୍ରକାର। ଅସୁନ୍ଦର ଲୋକ ରୂପ ବିଦ୍ୟା ଅଟଇ, କ୍ଷମା ଗୁଣ ତପସ୍ୱୀଙ୍କ ରୂପ ଅଟଇ। ବିଦ୍ୟା ନ ଜାଣିବା ଲୋକ ଜୀବନ ଶୂନ୍ୟ, ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ବିନା ଦିଗ ଦିଶେ ଶୂନ୍ୟ। ପୁତ୍ର ଯେଉଁ ଘରେ ନାହିଁ ଶୂନ୍ୟ ସେ ଘର, ଦରିଦ୍ର ଲୋକର ଶୂନ୍ୟ ଅଟେ ସଂସାର। ବଂଶ ଦୋଷରୁ ଅଦାତା ହୁଅନ୍ତି ନର, ନିଜ କର୍ମ ଦୋଷେ ଦରିଦ୍ରତା ପ୍ରାଣୀର। ପୁତ୍ର ବେମାରିଆ ହୁଏ ମାତା ଦୋଷରୁ, ପୁତ୍ର ମୂର୍ଖ ହୋଇଥାଏ ବାପ ଗୁଣରୁ। ବ୍ରାହ୍ମଣ ମାନଙ୍କ ଗୁରୁ ଅଗ୍ନି ଅଟଇ, ବ୍ରାହ୍ମଣ ସବୁ ଜାତିଙ୍କ ଗୁରୁ ବୋଲାଇ। ସାଧ୍ୱୀ ନାରୀଙ୍କର ଗୁରୁ ଏକମାତ୍ର ଯେ ପତି, ସର୍ବଜନ ଗୁରୁ ପୁଣି ଅତିଥି, ସର୍ବଜନ ଗୁରୁ ପୁଣି ଅତିଥି। ଅତି ଗର୍ବ କରି ଲଙ୍କା ରାବଣ ମଲା, ଅତି ଅଭିମାନେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ବି ଗଲା। ଅତି ଦାନ ହେତୁ ବଳି ପାତାଳେ ଗଲା, ଅତି ଅମଙ୍ଗଳ ଯାହା ଅଧିକ ହେଲା। ବସ୍ତ୍ର ବିନା ଶୋଭା ଦିଶେ ନିଅଳଙ୍କାର, ଘୃତ ବିନା ରୁଚି କେବେ ନୁହେଁ ଆହାର। ଉଚ୍ଚହୀନ ହେଲେ ନାରୀ ନଦୀ ସେ ଶୋଭା, ମୂର୍ଖ ହେବା ଠାରୁ ଭଲ ଜୀବତେ ଯିବା। ଜୀବନର ପ୍ରତିକ୍ଷଣ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ, ବୃଥାରେ କାଟିଲେ ଜୀବନ ମୂଲ୍ୟହୀନ। ଥରେ ଚାଲିଗଲେ ଆଉ ଫେରିବ ନାହିଁ, ଅନୁତାପ କରି ହୋଇବ ହାଇଁ ପାଇଁ। ଭାରିଯା ପୁତ୍ର ଆଶା କରିବା ଉଚିତ, ପୁତ୍ରଟିଏ ଆବଶ୍ୟକ ପିଣ୍ଡ ନିମିତ୍ତ। ମିତ୍ର ପ୍ରୟୋଜନ ନିଜ ମଙ୍ଗଳ ପାଇଁ, ଧନ ପ୍ରୟୋଜନ ସକଳ କାର୍ଯ୍ୟ ପାଇଁ। ବଚନ ସଂସାରେ ଅଟେ ଦୁର୍ଲଭ ଧନ, ଭାଗ୍ୟ ବଳେ ମିଳଇ ପୁତ୍ର ଗୁଣବାନ। ଆପଣା ସମାନ ପତ୍ନୀ ଭାଗ୍ୟ ବଳେ ମିଳଇ, ହିତକାରୀ ବନ୍ଧୁ କଷ୍ଟେ ମିଳଇ, ହିତକାରୀ ବନ୍ଧୁ କଷ୍ଟେ ମିଳଇ। ସୁଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥ ଅଟେ ଭୋଜନ ଶକ୍ତି, ରତି ଶକ୍ତି ଆଦର ସୁନ୍ଦରୀ ଯୁବତୀ। ବହୁତ ତପସ୍ୟାରେ ମିଳେ ଜାଣ ସୁଜ୍ଞାନୀ, ଦାନ ଶକ୍ତି ସମ୍ପତ୍ତି ଛ କଥା ପୁଣି। ସବୁ ପର୍ବତରେ ମଣି ମିଳି ନଥାଏ, ସବୁ ହାତୀ ଠାରେ ମୁକ୍ତା ଜମା ନଥାଏ। ସାଧୁ ଲୋକ ମିଳନ୍ତିନି ସବୁ ସ୍ଥାନରେ, ଚନ୍ଦନ ମିଳେନି ପୁଣି ସବୁ ବନରେ। ଅଭାବ ପଣ୍ଡିତ ପାଇଁ ନୁହଁ ଦୁଃଖ, ଚିନ୍ତା ନଥାଇଥିଲେ ଜ୍ଞାନୀ ମିତ୍ର ପାଖ। ପୁତ୍ର ନାତି ଥିବା ନାରୀ ବିଧବା ହେଲେ, ଯେତେ ଦୁଃଖ ଥାଉ କଷ୍ଟ ଲାଗେନି ତିଳେ। ପୁରୁଷ ହୋଇ ଯଦି ସେ ବିଦ୍ୟା ନ ଜାଣେ, ମୈଥୁନ କାର୍ଯ୍ୟରେ ଯଦି ପୁତ୍ର ନ ଜନ୍ମେ। ରାଜା ଥିବା ଦେଶେ ପ୍ରଜା ଉପାସ ମଲେ, ଅରାଜକତା ସେହି ରାଜ୍ୟ ସାରା ଖେଳେ। କୁଳୀନ ଲୋକ ସହିତ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧିଲେ, ପଣ୍ଡିତ ମାନଙ୍କ ସହ ମିତ୍ରତା କଲେ। ଆପଣାର ଜାତି ଗୋତ୍ର ଯଦି ଥାଏ ମନରେ, ବିପଦ ପଡ଼େନି ଚଲା ବାଟରେ, ବିପଦ ପଡ଼େନି ଚଲା ବାଟରେ।
ପରାଧୀନ ବୃତ୍ତି କରିବା ଅଟେ କଷ୍ଟ, ନିରାଶ୍ରୟ ବାସ କରିବା ବହୁ କଷ୍ଟ। ଅଳ୍ପ ଧନେ ବ୍ୟବସାୟ କରିବା କଷ୍ଟ, ଦାରିଦ୍ର ଜୀବନ ସବୁଠାରୁ ଗରିଷ୍ଠ। ଚୋର ଠାରେ ଦୟା ଧର୍ମ ଜମା ନଥାଏ, ଦୁଷ୍ଟ ଲୋକ ଠାରେ କ୍ଷମା ଗୁଣ ନଥାଏ। ବେଶ୍ୟା ପାଖେ ପ୍ରକୃତ ସ୍ନେହ ମିଳେ ନାହିଁ, କାମାତୁର ଲୋକ ସତ୍ୟ କୁହଇ ନାହିଁ। ଚାକରକୁ ସମ୍ମାନ କିଏ ବା କରେ, କ୍ରୋଧୀକୁ ସୁଖ ମିଳେ ନାହିଁ କେଉଁଠାରେ। ନାରୀ ସତୀତ୍ୱ ରଖିବ ବଡ଼ ଦୁର୍ଲଭ, ଖଳ ସହ ପ୍ରୀତି ଜମା ନୁହେଁ ସୁଲଭ। ଦୁର୍ବଳ ଲୋକର ରାଜା ଅଟଇ ବଳ, କାନ୍ଦିବା ବାଳକ ମାନଙ୍କର ହିଁ ବଳ। ମୂର୍ଖଙ୍କର ବଳ ନୀରବରେ ରହିବା, ଚୋରଙ୍କର ବଳ ଅଟେ ମିଛ କହିବା। ଘଟଣାକୁ ଭଲ ଭାବେ ବୁଝିବା ଭଲ, ନ ଘଟିବା କଥାକୁ ଭୁଲି ଯିବା ଭଲ। ଦୁଇ ମଙ୍ଗେ ଗୋଡ଼ ଦେଇ ଯଦି ବାଟ ଚାଲିବ, ଚାଲୁ ଚାଲୁ ନିଶ୍ଚୟ ଝୁଣ୍ଟି ପଡ଼ିବ, ଚାଲୁ ଚାଲୁ ନିଶ୍ଚୟ ଝୁଣ୍ଟି ପଡ଼ିବ। शुष्क मांस खाद्य वृद्धा भार्य रमण, सकाळ खरारे घोळ दही सेवन। सकाळे शोइबा सकाळे मैथुन, ए छ कथारे मृत्यु निश्चित जान। सज मांस तप्त अर्ण कले भोजन, युवती नारी रमण रे दुग्ध पान। सद्यघृत उष्म जल करिले पान, बल बुद्धि आयुष हुई वर्धन। सिंह ठारू एक आउ बकठू एक, सन ठारू छ विद्या भल कि शिख। काक ठारू 5 गुण गधठू 3, कुकुड़ाठू 4टी गुण शिख पुणी। छोट काम हेउ अबा विराट काम, अलस होइब नाही करिब जत्न। सिंह ठारे एई गुण अछि जानी था, शुद्धि जने भल भावे हासी खुथा। इंद्रिय मानकु रखिब आयतरे, बक परि बसुथिब एक ध्यान रे। देश काल भावी कर्म करुथिब साधन, जे परिब कमिने करे ध्यान, जे परिब कमिने करे ध्यान। बहुत खाई पारिबा क्षमता थाए, हेले अल्प खाद्य रे संतुष्ट हुए। जेते निद्रा थाउ जथा शीघ्र उठई, स्वान ठारू एही गुण भूलिब नाही। शीत खरा वर्षा जहा पाई समान, सबु एका भावी कर्म कर संधान। सर्वदा संतुष्ट हेवा महान गुण, सुधी जने गध ठारू शिखिब जान। मैथुन करिब पुणी अति गोपने, सर्वदा चेष्टा करिब खाद्य संधाने। आलस्य मनरु सदा दूरेई दब, काक ठारू एही गुण बारे शिखिब। पाहांतीरु युद्ध पाई प्रस्तुत हेब, भोजन करिब घेनी बंधु बांधव। विपदरु निज पत्नी उद्धार कर, कुकुड़ाठू एही गुण ग्रहण कर। कार्यदक्ष लोक बोझ मुंडाई पारे, व्यवसायी दूर बाट लंघन करे। देश विदेश न भावे केबे सुज्ञानी जन, मिष्ट भाषी शत्रु विहीन जान, मिष्ट भाषी शत्रु विहीन जान।
इंद्रिय मानंकु जदि न कर बस विपद आपद घेरी आसे अवश्य इंद्रिय दमन कले न थाए चिंता जेणे जाओ किछि नाही तुमरी इच्छा विद्या ठारु बंधु सारा संसार नहीं व्याधि ठारु शत्रु मही मंडले नाही पुत्र स्नेह ठारु बड़ी से नेह नाही वैदठु बल काहा पाखरे नाही समुद्र आवरणे वृथा मनोहर पाचेरी आवृत हेले घर सुंदर राजा आवरणे देश चाले सुखरे सचरित्र आवरण नारी शोभारे विद्या समान बंधु नाही केउठारे सत्यर समान तप नाही संसारे रोगर समान शत्रु कोउठी नाही लोभ को छाड़िले नर सुखे चलई बसिथिबा घिया माटिया नारी जाति पुरुष अग्नि परिका खाली जलंती घिया निया एक हेले घिया तरली जाए संजमता जदि दूर रे दुहे संजमता जदि दूर रे दुहे पुरुषठु नारींकर बेसी भोजन बुद्धि बल 4 गुण अधिक ज्ञान 6 गुण बुद्धि बेसी व्यवसाय रे काम शक्ति 8 गुण तांको भितरे भल न सहजरे हुआई जिन्न सुभारी जा काले कजौवन लक्षण युद्धरे जितिले वीर हुआई धन्य कियारीरु आसिले शस्य भल जान असंतुष्ट हेले निश्चय नष्ट ब्राह्मण संतोष राजार खराप राजपण इच्छा करी बेश्या सहजरे मरंती कूल नारी लज्जा को छाड़िले मरंती नीच कूले जनमी जे राजा हुई मूर्ख पुओटी बड़ पंडित बोलाई दरिद्र हाथरे जेबे पड़ई धन संसार को तृण परी भावे से जन धनवान जदि ब्रह्म हत्या करंती तथापि संसारे ताकू लोक मानंती चंद्र परी तोफा वंशे जदि होई विजात कर्महीन कुमाने नि जगत कर्महीन कुमाने नि जगत पुस्तक विद्या मुखरे आसीब नाही निज हाथ धन पर हाथ को देई दरकार बेले किछि काम आसे ना थिबा नथिबार फरक भी पड़े ना वृक्ष मानंकु झड़र अटई भय शिशिर पड़िले आसे पद्मर भय पर्वत को भय वज्रपात पड़िले साधुंकर भय दुर्जन को भेटिले पंडित को दिया गले राज्यर भार 3 गुण लाभ होई थाए राज्यर प्रथमे जस द्वितीय सरग सुख तृतीय संपत्ति लाभ हुए अनेक राज्यभार दिया गले मूर्ख हाथरे एही 3 दोष जात हुए सेठारे प्रथम रे निंदा द्वितीय नरके बास तृतीय संपत्ति क्षय नरके बास पशु परि व्यवहार अटे मूर्खर बहु मूर्ख मेले साधु हुए कातर सूर्य लुचि जाए जेमिति बादल भितरे साधु हजे असाधुंक भितरे साधु हजे असाधुंक भितरे।
नदी कूले चाष कले भरोसा नाही भार्या परकिया प्रीति विष भरई पुत्र मानिया हेले सुख न मिले फरक नाही तार जीवन मृत्यु रे असंभव कथा जदि देख आखिरे प्रकाश करिब नाही काहा गरे पथर पानी रे भासे हनु गीतरे विश्वास करिब किए ही कथारे गृहे शस्य थिले चाषी थाए आनंदे निरोगी लोकर सुख सदा संसारे स्वामी सेवा प्रिया सुंदरी पत्नी थिले प्रतिदिन आनंदे कटईत भले हेला कले कार्यनाश दृढ़ वचन धनहीन हेले बुद्धि हुई क्षीण मागुथिबा लोक मान जाए संसारे कुखाद्य खाइले वंश मिसे माटी रे फलपत्र पूर्ण गछ आसरा नेले जदि बा फल न मिले दैव